ओन्टे छोटे बड़ा एंगन कत्था मेंजकर रअनर कि अंग्रेजी भाखा का कुँड़ुख़ भाखा, एका भाखन अख़ना बग्गे चाड़ हिके। तो निमन एन तेंगदन एन कुँड़ुख़ भाखा गा अपना पुरखर ही भाखा हिके, इदिन गा नीम अख़ोर की, लेकिन दूसरा अंग्रेजी भाखा निमा गे अख़ना बग्गे चाड़ हिके। एन्देरगे कि अंग्रेजी भाखा आद गोट्टा दुनियान जोड़ना मंजका भाखा हिके। अगर नीम अंग्रेजी भाखा अख़ोर होले नीम गोट्टा दुनिया गने नीम जोड़रओर और गोट्टा दुनिया ता आलर गने नीम संपर्क उइया ओंगदर, आर ही विचार विमर्श, आर ही रहन सहन, संस्कृति, रीति रिवाज गुट्ठी नीम अख़आ ओंगदर। और दूसरा कत्था हिके कि अंग्रेजी भाखन कुम विज्ञान ही कत्था बग्गे रई, बजार ही कत्था बग्गे रई, खोज बेद्दना, रिसर्च ही कत्था बग्गे रई, टेक्निकल भाषा हिके ईद ओन्टे। और दूसरा हिके कि ई जे अक्कुन ता जे विकास मन्ना ही जे ओन्टे लक्षण हिके, आद हूँ ई भाखा नुम बरई और बग्गे ती बग्गे शब्दावली ई भाखा नू निमा गे ख़क्खरओ। अदिगे एम निंगन एन होरमारिन बअदन चिअदन एन कि अपन भाखन सिखरते सिखरते निमा गे अंग्रेजी भाखा हूँ सिखरना रई और अंग्रेजी भाखा संगे निमा गे जेतना भी भाखा, जे भी चाड़ ही भाखा रई मला, अबड़ा हुरमी भाखा नीम सिखरआ ओंगदर। औंगे नीम कुँड़ुख़ अरा अंग्रेजी भाखा नू हुरमिन ती अगर बग्गे तरजीह अगर चिआ बेद्दर मला, होले अंग्रेजीन चिके और कुँड़ुख़ नन अमके अम्बा गे अदिन हूँ नीम सिखरके अरा अदिन हूँ बाते रअके।